हेलो सब मन के जोहार नमस्कार मैं शिवा नायक। तो वर्तमान हनी आई पहुंची रायकसमारी सफाई और यहाँ हमने के एक भाई हमने के एक लगन जहाँ तक से गम पाइल सिंगिंग लाइन में काम करते तो हमने उकर विषय में आज हम ये वीडियो में रहो सब मन के जानबे और वार विषय में हमने किसी कथा जानबे। तो विवेक भाई के हमने के चैनल में जुड़े के लिए बहुत बहुत धन्यवाद और सदस्य स्थापन करो थी और हमने के समय देख बहुत बहुत धन्यवाद। तो वर्तमान हमने के सामने हमने के विवेक भाई है। तो विवेक भाई के गान तो उधर यूट्यूब में सुनबा किंतु हमनी অলপ টাক অন দা স্পট তো অলপ টাক গাই দিবি দেখি গান। শিওর শিওর আর বাকি তো ইউটিউব में গেলে ফুল গানটা তো পাওয়া যাবে। তো মই থোড়াটা গান গাবো। তো স্টার্ট করতে হি জনটা মোর রোমান্টিক নাগপুরি সং লাগে অলপটা গাই দিতে হি। गोरिया गोरिया सुन जा एक बार तोर बिना दिला मोर धड़के बार बार। गोरिया गोरिया सुन जा एक बार तोर बिना दिला मोर धड़के बार बार। ए गोरिया दिल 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 चुरा लिया। ए गोरिया दिल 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 चुरा लिया। तोरे अदा मुके पागल करेला। मुके दीवाना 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 कर दिले रे। मोय दीवाना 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 हो गेलो रे। मुके दीवाना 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 कर दिले रे। थैंक यू। तो बहुत बहुत ভাল একটা গান শুনি পালি। तो आज के ई वीडियो में हमने के समय देख लें विवेक भाई के हमने बहुत बहुत धन्यवाद ज्ञापन करते और साथे साथे हमने के चैनल में जोहार जाना थी। तो जोहार तो दादा आज तो बोल लगे तो मोर नाम लगे विवेक दत्त और मैं बेसिकली सिंगिंग लाइन में जड़ित हुई आई। तकरीबन मैं छोटो से ही सिंगिंग लाइन में जड़ित हुई आई। तो रिसेंट 3 से 4 बছর ধরে मैं माने सिंगिंग करते ही स्टेज प्रोग्राम गला करते ही और बाकी प्रोफेशनली मैं सिंगिंग टाके माने मेन जरिया बनाई के लिए। तो बर्तमान हमने जाने खोजती माने तोर फुल एड्रेस एक बार भाल से बता दे तो ठीक है। तो मोर फुल एड्रेस हल मोर डिस्ट्रिक्ट लगे शोणितपुर ढेकियाजुली टाउन के रायकसमारी के सापाई नलबारी मोर गाँव लगे। तो माने हमने जाने खोजती सबसे पहले माने तो माने गाँव में बा निजर मेन नाम की के माने गाँव में ने की बोल के नहीं मोके तो गाँव में विवेक बोल के सब जाने हमने कोनो रकम निक नेम नहीं है। विवेक बोल के सब हकन विवेक दा। हमनी माने जाने खोजती सिंगिंग लाइन केखन स्टार्ट करी माने फर्स्ट टाइम एक्चुअली सिंगिंग बोलते गले मैं स्कूल लाइफ से ही सिंगिंग में जड़ित है। लेकिन तखन मैं उतना माने নাই सोचल जे मैं सिंगारे हब कारण जखन स्कूल में थाकेल बहुत केखन सोचल जे इंजिनियर हब डॉक्टर बनबो टीचर बनबो नार्स बनबो तो ओरकम सबे सोचेन। तो मैं भी ओरकम सोच रही जे डॉक्टर हब बोल के। तो तखन भी पैशन हिसाबे कोनो छोटो खाटो प्रोग्राम स्कूल गिला में गाना साना गाइल और सबे जाने विवेक एटा भाल गाना गाइल। तो जिकोनो प्रोग्राम में मोके सबे बोलेन जे विवेक गाना गाबे बोल के। तो ओरकम करके गाना में थोड़ा इंटरेस्ट आसले। तार पीछे जखन कॉलेज में गेली तो फ्रेशर्स में जखन इंटरेस्ट हले तो फ्रेशर्स में गाना गाते गाते सबे सपोर्ट करलें जे तोर तो वॉइस भाल है तो ट्राई कर स्टेज प्रोग्राम गिला ट्राई कर प्रोग्राम गिला कर और भाल भाल सिंगार गिला संगे लग कर उधर संगे बात करके तो तोर ग्रो अप होबे तो सिंगिंग में कोनो करेक्ट पारबी बोले। तो एक निजे से एक कन्फिडेंस आसले और ओई कन्फिडेंस से मैं एखन तकले तो बहुत गिला भाल भाल सिंगार संगे मैं आज प्रोग्राम करी बोलते गले माइकल पाथर दादा अमृत तांती दादा तार पीछे बहुत मंटू कुमार दादा कुणाल सोना दादा और बहुत एरकम डांगर डांगर सिंगार संगे आज प्रोग्राम करी तो कन्फिडेंस आसेल। तो এখন हमनी माने जाने खोजती तो এই लाइनटा में आइक में तो के सहाय सहयोग करलेन विशेष करके सहाय बोलते गले मोर फ्रेंड्स गिला सहाय करले और गाँव के मानुष भी प्रोग्राम हले बोलेन जे विवेक प्रोग्रामे जाते ही ना फंक्शन है वही जगह जाते ही ना गाना गाबी। तो एट फार्स्ट तो मैं आगे ट्रैक में प्रोग्राम करते थे तखन तो म्यूजिशियन गिला कनेक्शन ना रहे। तो छोटो खाटो जुबिनदार के गान पीछे दुलाल मंकी के गान ओइगिला का ट्रैक गिला बनाते रही ट्रैक गिला डाउनलोड करके प्रोग्राम करते रही छोटो खाटो। तो ओइगिला मानुष गिला सपोर्ट करते हैं जे वॉइस भाला है तो म्यूजिशियन संगे बात कर निजे के गाना होला। तो ओरकम करके फ्रेंड्स गिला सपोर्ट कर गाँव के मानुष सपोर्ट कर तार पीछे
বহুত মোর গানা যাতে যে শুনি হে উধর भी মোকে মেসেজ করেন ফোন করেন যে তোই তোর গানা শুনি হি ওই জায়গা में तो गाना प्रोग्राम करी ही ভাল লাগলে तो তোই गाना में তোর फ्यूचर है तो गानाটাকে আগুয়াই लेके जा बोल के सबे बोलले तो এটা से यार আগুয়াই गेल तो एल्बम केटा है और आगे दिन माने एल्बम कितना थे एक बार विषय में थोड़ा बता एक्चुअली एल्बम बोलते गेले মই তো মোর যখন গানা নাই ওলাই হে তখন সেই মই স্টেজ প্রোগ্রাম করি মই নিজের গানা যখন भी নাই রহে তো মোর ভয়েস শুনিকেই মানুষ মকে সাপোর্ট করলেন মকে প্রোগ্রাম মে ইনভাইট করলে তো তখন সে মই প্রোগ্রাম করি তার পিছে মানুষগুলা বলেন যে সিঙ্গারকের গান নিজেকের গানা হেনো নাই বুঝছেন সবে তো एक्चुअली ভাল যদি ক্যারিয়ার করতে লাগে সিঙ্গিং মে তো একটা সিঙ্গারকের পার্সোনাল নিজের গানা হতে লাগে তো মই ওইটা ফিল করি তো এটা সে মই নিজে গানা লেখা স্টার্ট করলি নিজে কম্পোজ করা স্টার্ট করলি নিজে টিউনিং দেওয়া স্টার্ট করলি তো এটা সে মোর দুইটা অলরেডি এলবাম মোর एक्चुअली হয়ে গেলে কমপ্লিট তো একটা অলরেডি আপলোড হয়ে গেলে এ গড়িয়া বলকে তো এটা মে মই মানে ফ্রেন্ডস গিলাকের বহুত সাপোর্ট পালি আর ওইটা বহুত ভাল গ্রো আপ হলেক আর ওইটা সে মোর চ্যানেল কে भी গ্রো আপ হলেক আর মোর ঝুমুরকের বহুত গিলা এলবাম এখন পেন্ডিং চলতে হয়ে গেল প্রসেসিং তো এগুলা ওই জলদি করম পূজাকের আগে আগে আপলোড হয়ে যায় এখন আমি জানে খলছি মানে সিঙ্গিং এর এলাওয়া এনে কি করিস মানে एक्चुअली सिंगिंग के अलावा तो मैं बोलते गले এখন প্রফেশনালি मैं এখন টিচিং করতে হি एक्चुअली একটা স্কুল में एज अ टीचर হিসাবে টিচিং করতে হি সিঙ্গিং এর এক্সট্রা প্রফেশন হিসাবে আর টিচিং আর ওই সিঙ্গিং এই দুটো জড়িত লেকেই মই আগুয়ে যেতে হি তো মানে এই যে জনটা গান গাইছিল না তো মানে ইন্সপায়ার কাছে ইন্সপায়ার হয়ে মানে তো এই গান গাইল না নিজে সেই মানে ইন্সপায়ার মানে কি এখন যখন ছোট রহি তখন তো টিভি রহে টিভি में गाना गिला सुनिल तो এই রিকগনিশন গুলা দেখিল মানে আমাদের যে এই জুবিন দা কে যখন প্রোগ্রামে উঠিল এতনা মানুষ গুলা মানে ওকে সাপোর্ট করেন চিল্লাইন তো একটা ভাল লাগেল হামদের भी কখন কোন ফাংশন বললে এই ভিক্টর দা আসতে হে ভিক্টর লাকড়া আসতে হে তার পিছে মাইকেল পাথর আসতে হে তো এতনা মানুষ দেখতে যান ভাল পাইন ওকে ওকের জন্য চেয়ার করেন তো মই भी মানে ওইটা দেখে একটা ইন্সপায়ার হল যে যদি মই এরকম স্টেজ প্রোগ্রাম করব হলে মানুষ গুলা भी মকে भी চেয়ার করি মকে ভাল পাই আর এই সিঙ্গার গুলা সঙ্গে দেখিল সেলিব্রিটি এরকম ফিল করেল ফটো গিলা লাগেন তো একটা মানে নিজে भी একটা মানে মনে মে আসেল যে মই যদি সিঙ্গার হতে হলে মোর সঙ্গে भी এরকম হতে নাকি বা মই যদি এরকম স্টেজ প্রোগ্রাম করতে হলে মোর সঙ্গে भी এরকম ট্রিট হতে নাকি বা মোর জন্য মানুষ গিলা মানে চেয়ার করতে একবার নাচতে একবার মোর গানা মে এই করতে ওইগুলা ইন্সপায়ার হইকে মই एक्चुअली সিঙ্গিংটা লেহি আর एक्चुअली মোর আগে সেই সিঙ্গিং এর একটা ইন্টারেস্ট রহে তো ওইটা জানি এনে কোর্স করি নাকি গানটা एक्चुअली कोर्स माने कि मैं क्लास जखन 7 में रही तो 7 8 9 3 बছর के मैं क्लासिकल कोर्स करी रही तखन तो उतना डेवलप নাই रहे एरियाटा स्कूल गिला में तो बाहर से एक टीचर आते रहे टीचर का नाम रहे संजय दास बोल के तो टीचर एक आते रहे तो हारमोनियम गिला सब गिला सिखाले खानदर के पूरा क्लासिकल जितना सारे गामा जितना है किताबी दे रहे किताब कंप्लीट कोर्स ऑलरेडी कंप्लीट लेकिन फाइनल कोर्स के आगे टीचरটা কোনো অসুবিধা জনে মানে কন্টিনিউ নাই করলে তো হাতে তখন তো ছোট রহি ক্লাস 7 के এখন ছোকরাটা कितना ডাঙ্গর হয় তো হাতে তখন তেজপুর যাইকে भी পড়েক নাই পারবো ভাড়াকের भी কথা है আর হাতে স্কুল যেতে হি তো এটা জনে হাফ মানে হাফ ইয়ারলি তকলে কোর্সটা করকে মানে ক্লাসিক্যালটা বন্ধ হয়ে গেলে लेकिन মই নিজে से जितना मोर किताब दे रहे ओइगला समय जितना क्लासिकल जितना है सब गिला नोट जितना गिला स्केल है सब गिला वहां से कंप्लीट करी अच्छा केने सिंगिंग के अलावा की करके ভাল पाइल एने हम सिंगिंग के अलावा तो बोलते गले मैं एक्टिंग भी करिल कॉमेडी भी करिल एक्चुअली कॉमेडी अंदर जनटा आदिवासी कॉमेडी एंटरटेनमेंट टेमा ढोंगरा जनटा में वायरल हो रहे वही पे मैं 10 टा मान वीडियो में कॉमेडी भी करी तो एक्चुअली एक्टिंग में भी स्किल है टीचिंग में भी करते ही गाना में तो आहे बाकी कखनो डांस में भी करिल सो माने बेसिकली बोलते गले ऑलराउंडर लगे लेकिन मेन तो फोकस सिंगिंग में है मेन फोकस सिंगिंग में तो सिंगिंग तो এখন দেখ এখন बोलते गले प्रोग्राम तो हर साल के हर समय नहीं होई प्रोग्राम একটা সিজন में होई হয়তো করম में होई হয়তো দুর্গা পূজা में होई হয়তো কালী পূজা में होई বা কোন একটা সংগঠনকের কোন একটা প্রোগ্রাম হয়তো বাকি যখন হবে তো কোন একটা প্রফেশন লেগে তো চলেক লাগি তো ওইটা জন্য একটা রেগুলার মানে প্রফেশন টিচিং করতে হি জনটা রেগুলার আর বাকি রাওরকের যদি সাপোর্ট হইল তো বাকি প্রোগ্রাম গিলা তো করতেই আহি আর আমি জানে খয়তি জিগিলা মানে উঠাওয়া এখন ধর কিছুমান যেরকম তুই উইট কে আলে না ওখানে আরো বহুতখানি উইট কে আই খোঁজেন না ওদেরকে কি মেসেজ দিই एक्चुअली একটাই মেসেজ দিব কারণ
মই জনটা রাস্তা में रही एक्चुअली এখন ওদের বিহে রাস্তা में আর মই নাই ফিল করতে যে মই বহুত গ্রো হয়ে গেলি মই বি জাস্ট 10% আগে মই আপডেট হলি তো मैं একটাই বাত বলবো জনটা ডেডিকেশন আর স্ট্রাগলটা করি থাকে লাগি কারণ মই জনটা রাস্তা में जा रही মাঝে में বহুত প্রবলেম আসলে বহুত ডিফিকাল্টি আসলে বহুত গিলা বললে যে সাপোর্ট করা भी মানুষ আহে নেগেটিভ দেওয়া भी মানুষ আহে তো নেগেটিভ দেওয়া গিলা বলল যে তুই যদি এটা মে কাম নাই হতে হে তুই ছড়ি দে কোনো একটা কাম ধর ভাল কাম একটা ধর ফিউচার ওইটা মে করিলে কারণ গানা সানা মে কোনো নাই খে एक्चुअली बहुत মানুষ আহে নাম গিলা তো লিতে নাই পারবো বহুত মানুষ নেগেটিভ দিল যে গানা মে কোনো নাই খে গানা করকে কি করবি রাতে রাতে চিল্লাতে লাগেল মানুষ গিলা মদ খাইকে আসবে নাচবে আর তোদের গানা গাবি এগুলা কাম ছড়িকে কোনো একটা ভাল কাম ধর কোনো একটা দোকানে ঢুক যা ওরকম বল তো ওইগুলা শুনকে যদি মই রক্ষী জাতি হলে তো মই ওহে জায়গা में থাকি যেতি তো মই আনে वाला মানে जितना গিলা है सबके একটাই বলবো যে লাগি থাকে লাগি কখন কখন ফ্যামিলি भी বলবে যে এটা ছোড় দে ফ্যামিলি भी বলবে যে তুই কোন একটা কাম কর তো তোর ডেডিকেশন থাকে লাগি আর ওইটা মে লাগি থাকে লাগি একদিন 100% সাকসেস হই এটাই বলবো মানে কি প্রফেশন হিসাবে সিঙ্গিং এখন বলতে গেলে জুবিন গার্গ বা মাইকেল পাথরদা বা মন্টু কুমার দা সবে এখন প্রফেশনাল সিঙ্গিং ওদের ক্যারিয়ারটাই সিঙ্গিং মে আছে তো ওদের एक्चुअली ওই স্টেজটা মে পাই গেলে তো যাদের নাই পাতে হে ওদের তো এখন কোন একটা তো কলাইকে লাগি ঘরটা চলে লাগি বা কোন একটা করে লাগি তো তখন কোন একটা কইরকে সিঙ্গিংটাকে লগে রাখে লাগি মানে তো এখন টিচিং করতে হি বা কোন একটা কাম ভি করতে হি করি থাক সিঙ্গিংটা লগে থাকে লাগি আর যখন ওই স্টেজটা পাই যাবে তখন তো ওইটাকে প্রফেশন করকে লইলে তার পিছতে লাহে লাহে ওইটাকে ছোড় দিলে হলে নরমালটা জনটা মানে মেন একটা প্রসেস মে চলে গেলে আর ধন্যবাদ তার পিছে हमनी यार पर्सनल किटा में क्वेश्चन पूछबो तो माने एने घरे के है ओकर विषय में थोड़ा बता दिले बात ओके सो घरे बर्तमान आहे बोलते गेले बहिन মই আর মা আর বা আহে আর বাকি দিদি দুইটা शादी हो गेले দুইটা দিদি মানে ঘরে কেটে মেম্বার টোটাল 6টা মেম্বার না तो माने हमनी এখন জানে খজতি যে आने वाला दिन में हमने एक भाल सिंगर के रूप में तो कहते ही पारबे ना यानी कि श्योर डेफिनेटली देखे पारबा और मोर जनटा डेडिकेशन में आही और मोर जनटा एल्बम এখন पेंडिंग में बहुत गिला है और करम पूजा के आगे 2-3टा झुमुर गान आई जाई और मैं लागी के आही पूरा जितना मैं टाइम देते ही सिंगिंग में टाइम देते ही मोर टीचिंग के छोड़ के जितना गिला टाइम गुटे खिनी मैं सिंगिंग में देते ही और एक सक्सेसफुल सिंगर हिसाब से सब देखे पारबा बोल के मैं भी आशा रखते ही तो वर्तमान हमनी जाने खोजती विवेक भाई के YouTube चैनल का नाम का लगे मोर YouTube चैनल का नाम लगे विवेक दत्त वर्ल्ड मारले आई जाई और 1K के सामने सब्सक्राइबर है तो सबे राउडे मन सपोर्ट करले और आगुआ जाबे बोल के आशा करते ही तो विवेक भाई के जो चैनल है के ओके सब्सक्राइब कर देबा और वार गान गिला भी सुने पारबा और जेटा भी गाना है सुन लेबा ভাল लगी तो ओके निश्चय सपोर्ट करबा और हमनी माने निजर हिसाब से मैं बोलते ही जे हमनी के उठावा गिला के सपोर्ट करता हमनी के बहुत जरूरी कारण हमनी की यदि निजे के आदमी के सपोर्ट नहीं करबो तो क्या करी तो हेला तोदर से रिक्वेस्ट है जे विवेक भाई के सपोर्ट करबा बोल के जोहार